तू है कौन रे? लगे माफिया। अभी मजा आएगा ना भिड़ू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के नया ब्लॉग में हार्दिक स्वागत है। आज हमार गांव में नाइट प्रोग्राम करे बर आए हैं छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर किशन सेन हा। तो एमे पूरा डांस, संगीत, मस्ती ला देखे बर तो बने रहो संगवारी हो। चलो चलथन। बड़े खतरनाक लोग हैं। इसको देखो, क्या पड़ी है इससे किसी की? क्या संबंध है इसका तुम्हारा? सुबह 5 बजे से बैठा है यहाँ तुम्हारे। चलो निकल। ए हरे हमार पूरा गांव के संगवारी मन है, इमन फुल एक्साइटेड हवय। अच्छा। मतलब वीडियो में लेकर कहाँ है भाई, कहाँ है? क्या बोल रहा है? क्लियर बोल, क्लियर बोल। विधायक, हमार मजदूर नगर के विधायक। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। चलो निकल। अभी ये दू झन लइका मन मिले हे, तो एकर से थोड़ा बातचीत करथन। अच्छा। त भाई हो, तुमन मन किशन सेन के डांस देखे बर आए, तो तुमन ला कैसे लगथे? एकदम कहीं ठंडा लगथे, क्या? ठंडा लगा, तोला बाद में बताबे भाई। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन पहली बताए, प्रोग्राम कैसे लगथे? एक नंबर हवे भैया, प्रोग्राम है। एक नंबर है। पहला गाना कौन सा गाइस हे, बता तू। अरे मैं क्या बताऊं मैं? तुमन स्कूल जाओ संगवारी हो पहले। वो जगह केक काटे के प्लानिंग चलत। वाह, क्या सीन है। तुमन ला दिखावा, सामने में अभी मंच में केक कटत है, पता नहीं काय चीज के, शायद किशन सेन के बर्थडे होही आज। अबे साले। किशन सेन के बर्थडे है। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। किशन सेन के बर्थडे। काय चीज के केक कटत है? लड़का के बर्थडे मनात। अबे लड़की दिखाता रहेगा, हमें कब दिखाएगा? जैसे माहौल है, वैसे लगा ताश उस खेला तो थी। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो संगवारी हो, अभी हमन मन आगे। अभी हमन मन आए हैं मंच के सामने में, हमर मोहल्ला के कुछ लड़का मन तीरा बात करे बर। तो अभी एकर मन से कुछ क्वेश्चन पूछता हूँ, तो देखथन का जवाब देथे। त भाई हो, आप मन किशन साहू हमर, भाई, भाई, भाई। किशन सेन हमर गांव में पहली बार आए हैं, तो कैसे लगा इतना सारा माहौल देख के? भाई, बहुत अच्छा लगा। एक एक करके बोलो भाई, तो कुछ समझ में आएगा। एक मिनट, बारी बारी बोलो। मेरा नाम अमित कुमार। अरे भाई। तो भाई, अपन किशन सेन आए, बहुत अच्छा लगा था अपन ना। हाँ। छोटू भाई, कुछ बोलना चाहते हो क्या? झोला, झोला, कुछ बोलना चाहते हो? किशन सेन के वजह से। अपन बहुत मौज मस्ती करा था, अपन किशन भी आया था। अच्छा। सारे बहुत अच्छा अच्छा गाना गाई रोज। चलो निकल। भैया मन बर गीत बना हे। अउ ठाड़ कुंवारा बैठे हमरानी, गड़वा बाजा बजा देवो। हमर छोटे छोटे लइका मन बर गीत बना हे। अउ जाने मोरे जाने मन, बचपन के प्यार मोरे भूल झने जावे रे। टाइम पास ज्यादा करते भाई, गाना सुनने वाला है, स्टार ला देखने वाला है, तेला ज्यादा सामने है। नहीं मजा आने यार। अभी मैं आ गया हूँ अपन क्या हुई? दोस्त एक अरे अब इच्छे बना हूँ, अब एती बर दे। अब ये कौन है बे? अरे दे पावर है, ते ए दे रोवत हे। अरे चुप नहीं थे, सुन ना, इधर सुनो। ये बोला ते एको ठो वीडियो में मोला लाए नहीं करके, त मेला अभी धर के आए हूँ। अबे साले। ये आज तक तोला किसे लगत? एक ही क्वेश्चन में मजा नहीं आया। बहुत अच्छा लगा। तो जूता पर तो भाई, देखा, दस्ताना पहिने हो, स्वेटर पहिने हो, जूता पहिने हो। ये क्या हो गया? ये काबर रोवत हस बे? अरे मैं मंच में जाहूँ कहिथंव, मोला जावन नहीं देवत हे। काबर जाना था बे? किशन सेन से मिलहूँ कहिथंव त। का करबे मिल के? आते हूँ। मस्त, इतने दिन बाद हमर गांव में आए, पहली बार आए लगत हे। 50 रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से। कितना जोर के कहा था? अभी तो कहा था भाई, वीडियो बनाना है। अबे साले। ले चल के दोनों जन जाबो। कुछ बना तो लगी ना संगवारी हो, आप मन के मनोरंजन ज्यादा जरूरी है मेरा भाई। यार। कालिया। मोर गला चला जाता पर तुम सुधारो। बे कालिया, आवाज बढ़ाओ, आवाज बढ़ाओ, तुम बनावत रहो, चलो। लुका ले तो। का गुंडा बनेगा रे तू? लागे झन कखरो नजरिया रे। रुको जरा। स्मार्ट तो मैं बचपन से ही। चल अब निकल।